नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 कार्तिक के 2 गते यानी 18 अक्टूबर 2024 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 गो प्रमुख खबर सब। राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी रासपा के सभापति रवि लामिछाने के पकड़ाव करेला केंद्रीय अनुसंधान ब्यूरो CIB के टोली परिचालित भइल बाटे। जिला प्रहरी कार्यालय कास्की से सहकारी ठगी आरोप में अदालत से पकड़ाव करेला अनुमति देला बाद उनका के समात पकड़ के बुझा देवेला कहत CBI के पत्र भेजल बाटे। ई संगे CIB के टोली एक जने प्रहरी परीक्षक SP नेतृत्व के टोली रासपा के पार्टी कार्यालय में जाके तैयारी कर रहल बाटे। CIB टोली पुगे से पहले रासपा कार्यालय बाहर प्रहरी के ज्यादा उपस्थिति रहल बाटे। सूचना संकलन के खातिर उपत्यका के अपराध अनुसंधान कार्यालय के टोली भी खटावल गई बाटे। समर्थक सबके भीड़ आ नाराबाजी बीच उनके के पकड़ाव करके ले जाते बेरिया कोनो तनाव न हो कह के उद्देश्य से व्यापक प्रहरी परिचालन कल गई प्रहरी अधिकृत बतैले बानी। स्रोत के अनुसार लामिछाने के पकड़ाव करके आज ही कास्की भेजे के तैयारी बाटे। जिला अदालत कास्की से रवि के पकड़ाव करेला आज दोपहर अनुमति दिले रहे। सहकारी ठगी प्रकरण में राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी के सभापति तथा पूर्व गृह मंत्री रवि लामिछाने सहित 14 जने विरुद्ध एक बेरी पकड़ाव पूरी जारी भेल बाटे। कास्की जिला अदालत से आज लामिछाने सहित एक बेरी 14 जने विरुद्ध पकड़ाव पूर्जी जारी कल गई बाटे। जौना में लामिछाने के साथ विशाल तमांग, नवीन अछामी, रवीना रिमाल, अशरफ अली सिद्दीकी, दीपक लामा, अनंत बाबू राय, राम बहादुर खनाल बानी। ऐसा ही देवेंद्र बाबू राय, विज्ञान राय, ओम प्रकाश गुरुंग, वीर बहादुर राणा भाट, दीपा नेपाने, कल्पना कुमारी श्रेष्ठ विरुद्ध आज पकड़ाव पूर्जी जारी भेल बाटे। उ लोग विरुद्ध मुल्की फौजदारी अपराध संहिता दफा 9 के 3 बमोजिम पकड़ाव पूर्जी जारी भेल बाटे। सरलाही के मलंगवा में एम्बुलेंस मार्फत विस्फोटक पर सामग्री अवैध किराना सामान तस्करी करे वाला 3 जने के प्रहरी पकड़ाव के बाटे। भारत के सोनबरसा से नेपाल तरफ ले आ रहल पड़ाका आ अवैध किराना सामान सहित ये बिफे के संख्या प्रहरी उ लोग के नियंत्रण में ले बाटे। प्रहरी के अनुसार मलंगवा नजीक से जिला बंसार कार्यालय मलंगवा आ प्रस्तावित सुरक्षा गुल्म मलंगवा के संयुक्त टोली को 15896 नंबर के एम्बुलेंस से नियंत्रण में लियल गई रहे। एम्बुलेंस में नेपाल परिवार नियोजन संघ सरलाही शाखा लिखल गई बाटे। पकड़ाव पड़ल व्यक्ति सब में हरिवन नगर पालिका 11 के 36 वर्षीय एम्बुलेंस चालक विक्रम आचार्य, 36 वर्षीय पड़ाका मालिक मनोज राजा का 43 वर्षीय किराना सामान के मालिक छोटे लाल दास रहल बानी। सशस्त्र प्रहरी एम्बुलेंस के सीट के नीचे लुकावल 14 प्रकार के पटाखा आ 34 प्रकार के किराना सामान बरामद कल जनैल बाटे। पबनी त्योहार नजिकला संगे पड़ाका आ अन्य अवैध सामग्री के तस्करी में विरोध भइल कहत प्रहरी सतर्क रहल बाटे। इससे पहले भी सरलाही में करीब 18 लाख बराबर के पड़ाका बरामद कल गेल रहे। वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 3 छपकैया के वीरेंद्र सुर्राफ की मृत्यु प्रकरण में 12 प्रहरी एक जने के नियंत्रण में ले बाटे। प्रहरी की जानकारी अनुसार वीरेंद्र के पत्नी मनीषा देवी के शोधपूछ के खातिर जिला प्रहरी कार्यालय बारा में पहुंचावल गई बाटे। बड़ा प्रहरी के प्रवक्ता परिणाम परीक्षक DSP प्रकाश सापकोटा से दिहल जानकारी के अनुसार वीरेंद्र सर्राफ के लाश काल बारा के प्रसौना गांव के वार्ड नंबर 1 स्थित गंडक नहर के त्रिवेणी पुल नजीक के मिलल रहे। वहाँ के आसीन 27 गते से बेपता भइल रहनी। वीरेंद्र सर्राफ भारत रक्सौल के स्थायी बासिंदा भइला पर भी अभी वहाँ के वीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 3 छपकैया में रहता आयल रहनी। वहाँ के कुछ दिन पहले डेरा में संगे बैठल साथी विजय गुप्ता आ कलवार संगे मेला देखे बारा के मुसहरवा गईल बात परिवार सब जानकारी दिले बाटे। लेकिन डेरा में रहत आयल विजय गुप्ता हाल संपर्क विहीन रहल प्रहरी जानकारी दिले बा। विजय भी भारतीय नागरिक ही रहल बुझल गई बाटे। DSP सापकोटा के अनुसार वीरेंद्र के हत्या भइल आ अन्य कारण से मृत्यु भइल कह के अनुसंधान हो रहल जनैले बाटे। सुरेंद्र के अनुसार घटना भइल दिन वीरेंद्र के पत्नी मनीषा विजय के भगैले रहली। प्रहरी अभी घटना के गहन अनुसंधान जारी कैल जनैले बाटे। महोत्तरी में जंगली जानवर से बाले नाली बचावेला खेत में लगावल गई विद्युतीय बार में करंट लाके एक बार लड़की की मृत्यु भइल बाटे त 2 लड़की घायल भइल बाटे। गौशाला नगर पालिका 3 पचानन टोल के विनोद महतो से लगावल गई विद्युतीय बार के करंट प्रभावित होके नंगा तार के कारण 14 वर्षीय करीना महतो की घटनास्थल में मृत्यु भइल। महोत्तरी के प्रहरी प्रवक्ता DSP संतुलाल जायसवाल जानकारी दिल बानी। करीना के करंट लागल देखला बाद बचावे गई 18 वर्षीय राधा कुमारी महतो आ 14 वर्षीय विवाह कुमारी महतो भी घायल भइल स्थानीय सब जनैले बाटे। उन लोग के स्थानीय स्वास्थ्य संस्था में इलाज चल रहा बाटे। घटना सवेरे 7:30 बजे के और खेत में काम कर गई बेरिया भइल बाटे। घटना बारे जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी थाप अनुसंधान कर रहल बाटे। रौतहट में 6 जने फरार प्रतिवादी पकड़ाव पड़ल बानी। अदालत से फैसला होके कैद जरिमाना तो कल लंबा समय से
फरार रहल 6 जने प्रतिवादी के रौधर प्रहरी पकड़ाव कले बाटे। पकड़ाव प्रवल में नजीर अंसारी, सिहादंत पासवान, राम सागर गिरी, पवन कुमार राउत कुर्मी, अखिलेश कुमार यादव और राजेश कुमार यादव रहल बानी। उ लोग के दसई में घर आइल बरिया पकड़ाव कल गई। जिला प्रहरी कार्यालय रौधट के प्रवक्ता दीप कुमार राजन कर दिल बानी। अंसारी के जैन मुद्दा, पासवान के चोरी मुद्दा, गिरी के बाल विवाह मुद्दा, कुर्मी और यादव के चोरी मुद्दा, जरिमाना आ कैद तोकल गई। डीएसपी राय बतानी। राजेश कुमार यादव के लागू औसत मुद्दा में 50,000 जरिमाना तोकल गई वहाँ के बतानी। पकड़ाव पड़ल सभी प्रतिवादी के फैसला करने के खातिर बीफे के ही जिला अदालत गौर में हाजिर करावल गई। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख कल गई बाटे। बीरगंज महानगर पालिका 14 गंडक चेक पोस्ट से 1000 के दर से 47 स्थान नकली नोट सहित भारतीय बिहार राज्य मोतिहारी ग्राम पंचायत रामगढ़वा नंदपुर 4 रहे वाला 20 वर्षीय कृष्ण कुमार महतो के काल सझिया प्रहरी पकड़ाव के लिए बाटे। प्रहरी चौकी गंडक से खटल प्रहरी बीरगंज से हठौड़ा तरफ जा रहल बापर 03001 2147 नंबर के मिनी बस के चेक जांच कार्यक्रम में बस में सवार उनका के उक्त नकली नोट सहित पकड़ाव कल गई बाटे। इस संबंध में प्रहरी आवश्यक अनुसंधान कर रहल बाटे। सशस्त्र प्रहरी बल पर्सा करीब 11 लाख रुपया मूल्य सामान सहित एक मोटरसाइकिल के नियंत्रण में ले बाटे। बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 16 इनरवा क्षेत्र से प्रहरी सवारी साधन सहित 10,17,925 रुपये बराबर के विभिन्न सामान बरामद कल गई बाटे। सशस्त्र प्रहरी सीमा सुरक्षा गुल बीरगंज से खटल प्रहरी के टोली भारत से लुका छिपा के लियावल सामान सब बरामद कल जनले बाटे। सशस्त्र प्रहरी न्याय परीक्षक नरेंद्र सिंह धामी के अनुसार 8,17,925 रुपये मूल्य के किराना सामान, लता कपड़ा आ कॉस्मेटिक, जूता, दारू और मोटर पार्ट से पकड़ाव के लिए बाटे। यह बीच BR05N 7036 नंबर के भारतीय मोटरसाइकिल में रह के भारत तरफ ले जा रहा अवस्था में कस्तूरी दारू भी नियंत्रण में लिहल गई बतावल गई बाटे। मोटरसाइकिल के मूल्य लगभग 2 लाख रुपया रहल बाटे। बरामद कल गई सामान मोटरसाइकिल के आवश्यक कार्रवाई के खातिर बीरगंज भंसार कार्यालय में बुझाल गई। सशस्त्र प्रहरी जानकारी दिले बा। उच्च अदालत पाटन पशुपति धर्मशाला से मारवाड़ी सेवा समिति के तत्काल के खातिर न हटावेला आपातकालीन अंतरिम आदेश जारी कले बाटे। न्यायाधीश से डाल कुमार खड़का के एकल इजलास से अल्पकालीन अंतरिम आदेश जारी करत अंतरिम आदेश देवे के अवाना देवे के बारे छलफल करेला दोनों पक्ष के छलफल के खातिर बुलावल गई बाटे। खुद के गैरकानूनी रूप में धर्मशाला से निकाले के खोजल कहत मारवाड़ी सेवा समिति से पशुपति क्षेत्र विकास समिति काठमांडू में महानगर पालिका सहित 11 गो निकाय विरुद्ध रिट निवेदन दर्ता करैले रहे। पाकिस्तान के पंजाब प्रांत में विद्यार्थी सब के प्रदर्शन कड़ा भइल बाद शैक्षिक संस्था सब बंद कल गई बाटे। प्रदर्शन उग्र रोध भैला संगे पंजाब प्रांत के अधिकारी सब आज अभियान सार्वजनिक स्थान में भेला होखेला समेत रोक लगेले बाटे। विद्यालय बंद कैले संगे पंजाब प्रांत के करीब 2 करोड़ 60 लाख बाल बालिका के पठन पाठन प्रभावित भइल जनावल गई बाटे। प्रांतीय राजधानी लाहौर में पंजाब कॉलेज फॉर वुमेन के भवन के पार्किंग स्थल में एक लड़की के ऊपर बलात्कार भइल समाचार सामाजिक संजाल में फैलला बाद विद्यार्थी सब विरोध प्रदर्शन शुरू कैले बाटे। लेकिन प्रहरी कॉलेज प्रांतीय सरकार से कोनो भी पीड़ित न भेटल गई। सामाजिक संजाल में ही फैलल सूचना गलत रहल बतैले बाटे। अधिकारी सबसे सर्वसाधारण के आंदोलित न होखेला आग्रह कैले अंतर्राष्ट्रीय संचार माध्यम सब जनल बाटे। लाहौर स्थित पंजाब ग्रुप ऑफ कॉलेज के निर्देशन आरिफ चौधरी घटना संगे संबंधित केहू भी व्यक्ति न भेटल गई आवश्यक घटना भइल में खुद विद्यार्थी के साथ में खड़ा होकर बतैले बानी। लाहौर के साथ राजधानी इस्लामाबाद संगे जुड़ल रावलपिंडी के कैंपस सब में भी प्रदर्शन फैलल बाटे। प्रदर्शनकारी सबसे लाहौर स्थित कैंपस और सवारी साधन सब में आगजनी कल गई बाटे। प्रदर्शन के क्रम में बहुत ऐसे स्थान में विद्यार्थी प्रहरी बीच झड़प भी भइल बाटे। नेपाली राष्ट्रीय क्रिकेट टीम अमेरिका में विजयी शुरुआत शुरू कैले बाटे। T20 सीरीज के पहलका खेल में नेपाल अमेरिका के 17 रन से पराजित करत सीरीज में विजयी शुरुआत कैले बाटे। नेपाल से दियल 165 रन के लक्ष्य के पीछा कल अमेरिका 20 ओवर में 7 विकेट गंवात 147 रन मात्र बनैले रहे। अमेरिका के खातिर सायान जहांगीर अभिजीत 60 रन बनैले रहनी त आंद्रेस गोउस 30 रन तथा मिलिंद कुमार 22 रन बनल रहनी। ऐसे नेपाल के बॉलर दीपेंद्र सिंह एरी सर्वाधिक 3 विकेट ले रहनी त गुलशन झा, करण केसिया और रिजन ढकाल 1-1 विकेट ले रहनी। इससे पहले टॉस हार के पहले बैटिंग कल नेपाल 20 ओवर में 9 विकेट गंवात 164 रन बनल रहे। नेपाल के खातिर कप्तान रोहित पटेल सर्वाधिक 49 रन बनल रहनी। ऐसे दीपेंद्र सिंह एरी 28, अनिल शाह, आसिफ शेख 27 रन बनल रहनी। ऐसे गुलशन झा 11, कुशल भुरतेल 10 रन बनल रहनी। ऐसे ही अमेरिका के बॉलर सौरभ नेत्रावलकर, जसदीप सिंह आ हरमित सिंह 2 विकेट लेनी त अली खान आ नोस थुस के जिंगेले 1-1 विकेट लेनी। जीते बाद नेपाल 3 खेल के सीरीज में 1-0 से आगाड़ी भइल बाटे। अब दूसर का खेल एतवार के सवेरे होखे के तालिका रहल बाटे। आज के खातिर बादल खबर इतने, फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी, नमस्कार।